बूम। संगवारी हो, लकर धकर मैं अपन थोथना ला उठा के पहुंच गए हूँ बबा करा, इहाँ उहाँ के जात ले ना गा। हाँ। त संगवारी हो, देखाव, ए डहन अभी तो हमन खड़े हवन राज टाकीज के पार्किंग क्षेत्र म, अउ जहाँ पे लगे हवे टीना टप्पर। 24 तारीख ले लगे हवे संगवारी हो। एक घाव आए रहे हूँ मैं, हाँ, ओकर बाद तो समय नहीं मिलत रहिस हवे। त आज हमर बीच म जो पहचान के मोहताज नहीं है, वैसे तो आप मन कभू देखे नहीं होहू, लेकिन आज मोर वीडियो म बबा हजारों जनता आप मन ला देखत हे। त सबसे पहली तो मोर ताड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आपके स्वागत है। इहाँ उहाँ के जात ले। जय जोहार, जय जोहार। आप मन टीना टप्पर पिक्चर देखे हो सर? हाँ, देखे, देखे। पिक्चर तो एकदम गजब के हवे। अच्छा, हाँ। छत्तीसगढ़ के जनता मन अगर 100 रुपया टिकट लगा के देखे आही, त कुछ ना कुछ तो मिलना चाहिए ओमन ला। नहीं। त आप मन बताओ। टीना टप्पर में का है, पारिवारिक पिक्चर बनाए हैं। हाँ, हाँ। और गांव में का है, एती ओती के कोनो बात मत हो, है ना, और ऐसे है प्यार मोहब्बत के जैसे किस्सा रहिथे, तो ओला भी मतलब बढ़ा चढ़ा के नहीं बताया है, एकदम परफेक्ट जैसे स्टोरी रहिथे और एकदम सच्चाई बताया है एमे। हाँ। और एकदम सही बताया है कि अपन मेहनत से अपन कोनो आगे बढ़थे, कोनो ला कोन कोन टांग खींच के पीछे खींचथे, है ना, और आगे नहीं बढ़ने देथे, ओकर मतलब पूरा संदेश है पिक्चर में बने। सस्पेंस थ्रिलर तो पिक्चर है, वैसे हाँ। स्टोरी ला आप मन ला बता देबो संगवारी हो तो आप मन नहीं आओ। आप मन ला मजा नहीं आही। हाँ, और देखे में मजा नहीं आही। थिएटर में देखबो, हाँ। तब अजब गजब के मजा आही। और गाना तो एक से एक बढ़ चढ़ के गाना है। एक आध ठन गाना गुनगुनाहू का? अरे, का गाना देखे नहीं हो, असली में दिन भर काम में रहते हो एती। हाँ, है ना? हाँ। एकर सेती का मैं थोड़ा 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 5-10 मिनट टाइम मिलथे तो झांक के बाहर आ जाथे। बाकी पब्लिक मन आथे, एकदम बताथे, "नहीं भाई, बढ़िया पिक्चर है।" दोबारा अउ आथे, हाँ। और पूछथन, जैसे हमर मन के स्टैंड है, दोबारा गाड़ी रखथे तो हमन ला मालूम पड़ जाथे कि दोबारा देखे बर आए। हाँ। अरे, कैसे यार, अतेक बढ़िया लगे पिक्चर, तो फिर दोबारा, अरे, एकदम बाबा बढ़िया पिक्चर है, एकर सेती आए। हाँ। ऐसे करके बोलथे भाई। हाँ। और हिंदी पिक्चर के मुकाबले में ये पिक्चर अच्छा चल रहा है। अच्छा चलत हे। हाँ। रिस्पॉन्स कैसे है? 24 तारीख ले लगे हवे हमर अमलेश भैया के टीना टप्पर हा, त यहाँ पे भीड़ भाड़ कैसे देखे बर मिलथे? भैया, पहला हफ्ता में तो कोनो पिक्चर भी, हिंदी पिक्चर लगे ठप हो जाथे, छत्तीसगढ़िया पिक्चर भी ओतेक दम नहीं मारथे, लेकिन अभी कमलेश नागेश की पिक्चर हवे, एकर सेती का है कि थोड़ा सा पब्लिक भी अच्छा आवत हे और रिस्पॉन्स अच्छा मिलत हे। हमन मन के भी घलो का है, रोजी रोटी इही म लगे हे। हाँ, हाँ। तो हमन मन ला भी किराया भाड़ा देल पड़थे, तो हमन मन के भी का थोड़ा बहुत एती ओती के जैसे है, हाँ। तो वो काम चले के लायक एकदम पब्लिक आथे। मान के चलो, डेली के 100, 150, 200 आदमी। हाँ, ज्यादा ही जाथे। ज्यादा, 400 चलत हवे ना? 400 चलत हे, 12 से 3, 3 से 6, 6 से 9, 9 से 12। 9 से 12। रात में घलो अतेक लेडीज मन भी आथे, नहीं तो दूसर पिक्चर में हमन मन अतेक साल से स्टैंड चलावत हन, हाँ। रात में नहीं देखे अतेक पब्लिक मतलब। अच्छा, त हमन मान के चली एक शो मा 150, 200 पब्लिक आवत हे। 150, 200 पब्लिक आथे। हाँ, हाँ। रात में फिर का थोड़ा बहुत कम ज्यादा होथे। हाँ, हाँ। अभी तो चुनाव के समय है ना? चुनाव के समय है तो हाँ, हाँ। वो में लगे, ओकर बाद भी समय निकाल के आथे पिक्चर देखे बर। पिक्चर के रिस्पॉन्स तो जबरदस्त बताथे संगवारी हो। और अभी हमन लकर धकर निकलही त हमन अपन थोथना ला उठा के पूछे जाबो अउ ओमन ला पूछथन, काबर जो पिक्चर देख के आथे त कुछ न कुछ तो सस्पेंस थ्रिलर ओमा छुपे रहिथे। हाँ। जो पिक्चर देख के आही, का सिर्फ आलू गुंडा खा के निकलत हे पिक्चर ले, या पिक्चर से कोई सामाजिक संदेश हे अमलेश भैया हा, जो आने वाला पब्लिक जो पिक्चर है देखने वाला, ओमन ला बताही। त संगवारी हो, बने रहू मोर साथ में। आपके का नाम भैया? प्रफुल्ल जेठी। हाँ, त प्रफुल्ल जेठी सर हा हमन के साथ में आज जुड़िस हे, पार्किंग क्षेत्र के टिकट काउंटर वाला हर हवे, और डेली के एवरेज है अमलेश भैया के, तो ऐसे भी आप मन जानत हो भाई, फैन फॉलोइंग हवे, है ना। पब्लिक के बस देरी है, बाकी रिस्पॉन्स तो बेस्ट है संगवारी हो। आप मन मोला बोलत रहे हो कि भाई वहाँ के जाओ, रिव्यू लाओ, रिव्यू लाओ, और लकर धकर 50 किलोमीटर दूरिहा ले आए हव बाबू हो। पूरा वीडियो ला देखू और एको कनिक स्किप मत करहू। जय जोहार।